हेच भजनेरे प्रिया, हमार सासू सुमनबाई उत्तमजी जाधव, रेवाळो हनुमंतवाडी तांडा, नवीन पाटीवरी सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट दिनो। धन्यवाद मानू। सज्जन प्यारे भाइयो, तमने मालम छ, सेवा भाया काई चीज र? मारो गुरु रे भजन काढो तो परबदासजी महाराज। सेवा भायारी गोर वडालेर डाळी, कोनी लागे देव बंदुकेर गोळी। सेवा, सेवा भाया। सेवा भायारी गोर वडालेर डाळी, कोनी लागे देव बंदुकेर गोळी। शाबास। हॅलो। भजन काई करोच? सेवा भायारी गोरो वजालो टाळी, कोनी लागे देवाळो बंदुकेर गोळी। सेवा भाया गोरूरो कुळबेली, ओरे बिना छेनी छेनी वारी। सेवा सेवा करू कोर गोर, सेवा भाया तो बेटो तो रे घण दूर। सोगनेर चालरो पुरण शेरे घरो घर, ओरी नेकीन गोर धुंडोनी। जेतोणी आयवाळो लाभेनी। जेतोणी आयवाळो लाभेवाळो छेनी। तम निस्ता भाया भाया कियो। ये वस्तीमा करण मारो साळो सुरेश किशनजी राठोड, ए भजनेन देखतानी मन बी 21 रुपया सप्रेम भेट दिनो। उदून 21 रुपया, 21,000 मानू सुरेश, काई रीस मत कर। सेवा भायारी गोरो वजालो रे टाळी, कोनी लागे देव बंदुकेर गोळी, सेवा भाया गोरूरो कुळबेली, सेवा सेवा करू गोरा, सेवा भाया गोरूरो सज्जन प्यारे भाइयो, मारे भजनेन कती जर म ग्यो तो बारक्याचो छोरा छ। कती जर ग्यो तो रात अंधार कारभारी मालम छ आपणे गण रेवाळो, आपण रूपचंद नगर कालके सार रात बेठो रो। ओरो नाम ईश्वर, ईश्वर संजय राठोड, ओरे सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट। 101 रुपया सप्रेम भेट दिनो। उदर का देदी सेवाला समकाय धन्यवाद मानू छू। ओरेज बाट बाट मार भाणजो पांडुरंग जेमलाजी राठोड, रेवाळो हनुमंतवाडीकर, ओरे सामती पण 21 रुपया, 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। म्हणजे हलके जल्दी हलके लास्ट भजन, भजन बळी दुसरं बोलेवास। सेवकेन प्रार्थना जगदंबी जोली। झुरी रे ना पाणी माई डुबी झाली। सेवा भाया गोरूरो। हा, सेवा। जे टाइमेन दगडून कारभारी आम भजन करा, जना परबत महाराज ई भजन किदो, ई भजन किदो करन म आज काढो। सेवकेन प्रार्थना जगदंबी जोली। झुरी रे ना पाणी माई डुबी झाली, ओर बिना। सेवा भाया। ओरी नेकीन गोरो। दर्शन जगदंबी ज्वाली, झुरी नाव पाणी माई डुबी चाली। सेवा भाया, तू झुरीर झाज लंगायची र। जो हमार बी नाव डोल लंगाईस। करन तुला हाक मार रे, हाक। करन ए पर ललिता शामरावजी पवार, ई बी एक गुळेरो कंस्ट्रक्शन मोटो गुत्तेदार छ। वरे सामती 101 रुपया सप्रेम भेट आणि प्रियंका रमेशजी आडे, वरे सामती पण 101 रुपया सप्रेम भेट छ। तम दिने एक हातेती से मन छोड दियो, लारे दिंडी हानून रे जाय। हाव, लारे दिंडी रे जाय। म्हणून जरा जरा रे दो। हाव। म्हणून जरा जरा रे दो, मन तो देज वाळो छो। हा, करन 200 करा सबन धन्यवाद मानू छू। सेवा भायारी गोरो वजालोर टाळी। ओरी नेगीन गोरो। नरसिंग सत्व दिटो वोई जिंगरारी। सेवा भाया सदतीनो नारी बणावेनी सेवा। ओरी नेगीन गोरो। तर लास्ट एक भजन करू छू। बाई बापड़ी तम ध्यान रे दीजो। जे आपण आवर्जन जर वार दिटे बापू शिक्षी बापू आपणे कन आयो, हलकी ल, हलकी, हलकी, हलकी ल। लास्ट वर भजन पुन्हा भजन बोलायला को, घणमेरी पा दिंडी दिंडी आता मेली छ। हमार हरिभक्त पारायण गोविंदजी महाराज घारटेंबीकर, ओरो याद कार्यक्रम ह्याळो छ, हरिभक्त पारायण वामनजी महाराज, ओरो भजन यावाळो छ, हरिभक्त पारायण हमारो संतरामजी महाराज बिटरगावकर, ओरो पण कार्यक्रम आत ह्याळो छ। लास्ट वर एक भजन बोलू छू आणि आप बंद करू छू, पुन्हा जायचं छेनी। पवाराती रे राम राया आजो आजो। पवाराती रे मोतीवाळो आजो आजो। आपणे मंदिरे सारू, देणगी दे सारू, निकिता विकासजी आडे सर। वो डॉक्टरनी छ? वो डॉक्टरनी वेगी छ, वो तांडेमा धन्यवाद मानू लागेन, वर्षम देणगी 501 रुपयाचं विजय तुले नवरजो। पवाराती रे राम राय। वेळा मरावा आजो आजो। तारो खडाऊ भुलागो घालन रेजो। बापू तारो खडाऊ आतर रेगो छ रे। घालताणी लेजो। करन हाक मार रे छ। करन केन हमारो सुभाषजी जाधव रेवाळो रेणापूरकर, ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद मानू। सेवालाल महाराज की। पारुबाई किशनजी राठोड, ओज मार सासू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद मानू। सेवालाल महाराज की। तारी पगडी भुलागी बांध। तारी पगडी भुलागी बांधन ले। अंकिता रमेशजी राठोड, ओ प्रेम सामसु 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद मानू। जेन छोड़ दो, सब सब छोड़ दो, कोई कर दो, करो मत। हाँ, तारो खडाऊ भुलागो। तारी पगडी भुलागी बांधन लेजो। तारी पगडी भुलागी बांधन लेजो। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह भाई। तारो सेला भुलागो बांधन लेजो। तारो सेला भुलागो बांधन लेजो। हो, ए मोतीबाळा, तारो खडाऊ भुलागो घालन लेजो, तार पागडी वेगी रे बांधन लेजो, तारो सेला भुलागो वडन लेजो। करन केताणी हमार सासू शांताबाई त्र्यंबक जाधव रेवाळ उजनीकर, ओरे सामती पण 51 रुपया सप्रेम भेट। ओरेज पाठोपाठ हमारो सगा सेठ किशन धेनु जाधव रेवाळो डिगोळ तांडा, ओरे सामती 51 रुपया, धन्यवाद मानू छु। पवाराती रे मोतीवाळो। पवाराती रे मोतीवाळो। संजय नातू जाधव रेवाळो पुणेकर, ओरे सामती मारे भजनेन 51 रुपया सप्रेम भेट। उदुने गातेती सेवालाल बापू धन्यवाद मानू छु। सजनी प्यारे भाइयो, तारी पगडी भुलागी बांधन लेजो। तारी पगडी भुलागी बांधन लेजो। हो। सजन प्यारे भाइयो, तम आयकोनी जितोनी मात करमणूक किदो। अब हमार हरिभक्त पारायण वामनजी महाराज, हरिभक्त पारायण गोविंदजी महाराज आणि हमार, तमारी दिंडी आवगीच काय? हा, संतराम महाराज बिटरगावकर, इनोर कार्यक्रम हेवाळो छ। तो ये वस्तीरे माई दुर्गा देवीरो जे हमार पुजारी तुळसीरामजी भगत, ओर वस्ती सजन प्यारे भाइयो, ये जैसे मनक्या बेटे ओर आशीर्वादेर मनक्या छ, जेरे तुळसीरामजी भगत के देते आपण। सात चार जिल्हारे माई रामराव बापुरो शिष्य रहू, अनु रामराव बापुरो शिष्य तुळसीरामजी भगत, वो राजे सपनो रापुरो रेगो, जसो परसराम बापू पाया बांधगो, रामराव बापू कळस काढो। परसराम बापू पाया तयार करगो आणि रामराव बापू कळस काढो। बसो हमारो तुळसीरामजी बापू पाया रचगो। नांगेर जेवर नाती, गोत, बेटी, नाती पोत, ओरो सपनो साकार करे सारू। ई मंदिरेर काम किदे, मंदिरेर काम। कारण आजेरो कार्यक्रम, आजेरो। जाणू लाग रे भाया तोन जाणू। हात जोडू जुन रूढी। हा, जानवी सचिनजी राठोड, ओरे सामती पण 21 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद मानू छू। अन अतरा बोलतानी जे मारे वेड्याकडे शब्देन मात मान दिने, तमारे तांडे मारो मनक्या, तमसे ताणी मान दिने, हकारे बरार मंदिर मनाकसे आवगे, अतरा धन्यवाद मानतानी।